दंगल म्यूजिक प्रेजेंट्स। सखी रे सैया मोरा मिलल करे के अब रतिया के तंग बार करे ओके छोड़िए दे हम। सखी रे सैया मोरा मिलल करे के अब रतिया के तंग बार करे ओके छोड़िए दे हम। हाँ हाँ छोड़िए दे हम यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। अगुआनु कोढ़िया सखी दिलस फासवाई मन करे ओकरा के बड़ी गरियाई। अगुआनु कोढ़िया सखी दिलस फासवाई मन करे ओकरा के बड़ी गरियाई। खाए दवाई तो सीधा से चले नहीं तो दहिया ओकर टेम्पर में धरे नहीं तो दहिया ओकर टेम्पर में धरे। छत्ती सगुल से पूरा करे हमें टॉर्चर गोरा हाथ पूरा बांधे ओके छोड़िए दे हम। हाँ हाँ छोड़िए दे हम यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। राइटर रसीबोद सखी फिर से मांग भरी है कुछहू न बोलिए हमके प्यार से अपनाई है। राइटर रसीबोद सखी फिर से मांग भरी है कुछहू न बोलिए हमके प्यार से अपनाई है। मुकेश दिवाकर के दे हम बताई सखी रे पगड़ी ओकर दे हम गिराई। सखी रे दे हम ओकर पगड़ी गिराई। बर घर के हम हई बेटी ओकर रोब नहीं सहम ओके छोड़िए दे हम। हाँ हाँ छोड़िए दे हम यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। यारावा से जाके शादी करम ओके छोड़िए दे हम। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो नौनौरा।